झांसी लक्ष्मी बाई। नम नाड़ रानी झांसी लक्ष्मी बाई युद्ध दल हादू शरगु शरग बीड़ तन चले अदे हिजाब अदे कवच हम लाचार निकलेंगे कभी भी खबरे हो तो बार बार हम निकलेंगे ये खाकी चेडियां ये जाफरानी चेहरे दिल्ली में दोनों मुल्क के गद्दार निकलेंगे। ಪಾರಂಪರಿಕವಾಗಿ ಮುಸ್ಲಿಂ ಹೆಣ್ಮಕ್ಕಳು ಹಿಜಾಬ್ ಮತ್ತು ಬುರ್ಕಾ ಧರಿಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಹಿಜಾಬ್ ಅಂದ್ರೆ ಏನು? ಶಿರ ಕವಚ, ಶಿರ ವಸ್ತ್ರ. ಕೆಲವು ಬಿಜೆಪಿ ಅವರು ಮನುವಾದಿಗಳು ಹಿಜಾಬ್ ಅಂದ್ರೆ ಬೇರೆ ಅರ್ಥ ಕಲ್ಪಿಸುವ ಹಾಗೆ ಜನರಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಪ್ರದರ್ಶನದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದರಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಷ ಬೀಜ ಬಿತ್ತುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದು ಬೇಡ. ನಾನು ನಿಮಗೆ ಇತಿಹಾಸ ಕಲಿಸಿ ಬಿಡ್ತೀನಿ. ಬೊಮ್ಮಯ್ಯ ಅವರೇ, ಎಜುಕೇಶನ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬಿ ನಾಗೇಶ್ ಅವರೇ, ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ, ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ನಮ್ಮ ನಾಡಿನ ರಾಣಿ ಝಾನ್ಸಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ, ನಮ್ಮ ನಾಡಿನ ರಾಣಿ ಝಾನ್ಸಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಹೋದರೂ ಶರಗು ಶರಗು ಬೀಳ್ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ತನ್ನ ತಲೆಯಿಂದ. ಅದೇ ಹಿಜಾಬ್, ಅದೇ ಕವಚ. ಭಾರತೀಯ ನಾರಿಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇದೆ. ನಿಮ್ಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ಬೇಕು. ಬಿಜೆಪಿ ಅವರೇ ಮನುವಾದಿಗಳೇ, ವಿಷ ಬೀಜ ಬಿತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ನಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಲ್ಲಿ ವಿಭಾಗ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ರಾಣಿ ಚೆನ್ನಪ್ಪ, ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅವರ ಭಾವಚಿತ್ರಗಳನ್ನು ನೋಡಿ ನೀವು ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ. ಸ್ವಲ್ಪ ಶರಂ ಬರಬೇಕು, ನಾಚಿಕೆ ಬರಬೇಕು ನಿಮಗೆ. ನಮ್ಮ ಮಹಾರಾಣಿ, ನಮ್ಮ ಮಹಾರಾಣಿ ಬ್ರಿಟಿಷರ ಜೊತೆ ಯುದ್ಧ ಮಾಡುವಾಗ ತನ್ನ ತಲೆ ಮೇಲಿನ ಶರಗ ಎಂದೂ ಕೆಳಗೆ ಬೀಳ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಇದು ಇತಿಹಾಸ ಇದೆ, ಇದುವೇ ಹಿಜಾಬ್ ಇದೆ. ಹಿಜಾಬ್ ಇವತ್ತಲ್ಲ, ಹಿಜಾಬ್ ಯಾಕೆ, ಹಿಜಾಬ್ ಅರ್ಥ ಏನು? ಹಿಜಾಬ್ ಅಂದರೆ ಕೆಟ್ಟ ದೃಷ್ಟಿಗಳಿಂದ, ದುಷ್ಟ ದೃಷ್ಟಿಗಳಿಂದ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳನ್ನು ರಕ್ಷಿಸುವ ಒಂದು ಕವಚವಾಗಿದೆ ಹಿಜಾಬ್ ಮತ್ತು ಬುರ್ಕಾ.
ಬುರ್ಕಾ ಹಾಕಿ ಶಾಲೆಗೆ ಕಾಲೇಜಿನಲ್ಲಿ ಬರೋದು ಯಾರಿಗಾದರೂ ತೊಂದರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರಾ? ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆಯಾ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ? ಏನಾದರೂ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆಯಾ? ಯಾಕೆ ಎತ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ನೀವು? ಈಗ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಸಂಪೂರ್ಣ ವಿಫಲವಾಗಿದೆ, ಅಭಿವೃದ್ಧಿಯಲ್ಲಿ ವಿಫಲವಾಗಿದೆ, ಆಡಳಿತದಲ್ಲಿ ವಿಫಲವಾಗಿದೆ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ. ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ನಾಡಿನ 90% ಜನರು ಬಿಜೆಪಿ ವಿರುದ್ಧವಾಗಿದ್ದಾರೆ. 90% ಜನ ಬಿಜೆಪಿ ಆಡಳಿತ ವಿರುದ್ಧ ಆಗಿದ್ದಾರೆ. ನಾಳೆ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಡಿಪಾಸಿಟ್ ಜಪ್ತ ಆಗ್ತಂತ ಈ ಭಯದಿಂದ ಈಗ ನೀವು ಹಿಜಾಬ್ ಎತ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ಮಜಬೂರ್ ನಿಕ್ಲೆಂಗೆ ना, हम लाचार निकलेंगे। जबी भी खबरें खोदो बार बार हम निकलेंगे। ये खाकी चटियां, ये जाफरानी चेहरे, इन्हीं में ढूंढो मुल्क के गद्दार निकलेंगे। यहां पर जिलानाबाद नौजवानों के जानिब से जो हिजाब के ताल्लुक से जो स्टेट गवर्नमेंट भारतीय जनता पार्टी की हुकूमत में हिजाब को कॉलेजों में जो पाबंदी लगाई गई है उसके खिलाफ यहाँ पर हम एहतजाज करने के लिए जो जिलानाबाद से नौजवान पैदल और खवातीन पैदल मिली विधानसभा तक यहाँ पर आकर अपने एहतजाज को दर्ज कर रहे हैं। ये दर्ज करने का ये मतलब है यहाँ पर हमारे एहतजाज जो भारतीय जनता पार्टी के प्रधानमंत्री हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहब ने ये कहा था कि मैं नया भारत बनाऊंगा। मैं उनको बताना चाहता हूँ जो एक स्कूल में बैठकर एक कॉलेज में बैठकर हमारी माँ बहन नौजवान साथी जो पढ़ते हैं उनको ये सबक सिखा रहे हो आप, उनके भाईचारे को उनमें दुश्मनी पैदा करने का काम ये भारतीय जनता पार्टी कर रही है। मैं वो आरएसएस के लोगों से कहना चाहता हूँ आप कितनी भी फूट हमें डालिए लेकिन ये जो हिंदुस्तान है हिंदुस्तान में भाईचारा और गंगा जमुना तहजीब का ये हिंदुस्तान है। ये हिंदुस्तान को जब हमने आज़ाद कराए थे जो आज़ाद कराए थे जो आज़ादी के अंदर हमारे मौलाना अबुल कलाम आज़ाद टीपू सुल्तान ये तमाम लोग पाकिस्तान जाने के लिए आज़ाद देख रहे थे यहाँ पर हिंदुस्तान में रहने के लिए आज़ादी कराए थे। ये जो आज भारतीय जनता पार्टी के एमपी एमएलए कहते हैं कि तुम पाकिस्तान चले जाओ मैं कहना चाहता हूँ जो तुम्हारे देश का हमारे देश का जो प्रधानमंत्री फखर बोले पाकिस्तान जाके जो बिरयानी खाया आपको बिरयानी खाना उसने पाकिस्तान आपको याद आ रहा है क्योंकि ये हिंदुस्तान हमारा था है और रहेगा हमेशा रहेगा क्योंकि कल हमारी एक बहन ने तमाम गिदड़ों के सामने बता दिया कि नारा बुलंद कर अल्लाह अकबर का ये हिंदुस्तान हमारा है ये हमारी बाप की मेराज है। तो आप लोग वो खवातीन से वो लेडीज से सीखना चाहिए जो हिंदुस्तान के अंदर पूरा एक जज्बा ईमानी जज्बा लेकर जो नारा वो गिदड़ों के सामने लगाया। अगर ये भगवा झंडा लेकर तुम जब जहाँ पर देश का झंडा चढ़ता है वहाँ तुम भगवा झंडा चढ़ाते हैं तो इनके ऊपर देशद्रोह का मुकदमा होना चाहिए। कोर्ट का फैसला हमारे संविधान के हिसाब से कोर्ट का फैसला मुसलमानों के हित में आना चाहिए, जमहूरियत के हित में आना चाहिए क्योंकि हिंदुस्तान एक मिशन है, हिंदुस्तान एक बाग है, बाग के अंदर हर नमूने का फूल है, उसमें भी एक मुसलमान है, हिंदू है, सिख है, दलित है, ईसाई है। तो ये बगीचे को जो आग लगाने का काम आरएसएस भारतीय जनता पार्टी कर रही है। सिक्योरिटी हैज बीन बीफ्ड अप, द एडमिनिस्ट्रेशंस मेंबर्स हैव कम आउट नियर द कंपाउंड आफ्टर पीडिया गैदर्ड एंड आफ्टर द स्टूडेंट्स आर कम विद सैफरन शॉल्स एंड पेटास प्रोटेस्टिंग अगेंस्ट द हिजाब एंड यू कैन सी ओवर हियर द सिचुएशन seem to be quite tensed. The college administration members are in front of the compound and trying to understand what is really happening on the other side of the compound. Subscribe to our YouTube channel and don't forget to press the bell icon to get all the latest